इशारा करे हंव? हव। कांदा डोकरी ला इशारा करिस हे? कोन कथे कि डोकरा मन मया नी करे? डोकरा मन भी मया करथे, लेकिन कोनो ओकर ऊपर दया नी करे। घ्रुम, घ्रुम, घ्रुम। आई, देख ना भांचा, सरी कोर ह बिगड़त हे। बात तो सही है। सही तो हे भांचा, कोर ला झन बिगाड़ ना, जा तो ओती खेलबे जा। एक कनी खेलन दे न ममा। अबे, एकरा तोर खेलई के चक्कर में कोर बिगड़त हे, फल्ली ल कतिन जगाबो। ममा, अब फल्ली ल काबर जगाथे ममा? एक कन फल्ली रथे ना, तेला अब्बड़ अकन करे बा। तहन अब्बड़ अकन हो जाथे। बैगन। होथे भांचा, लेकिन अब्बड़ मेहनत घलो करे लागथे। त अतका मेहनत काबर करथो ममा? दुकान से खरीद के ले आनतेव। बाय बाय। दुकान से खरीद के ले लानतेन, त दुकान में कहाँ से आही? त दुकान में कहाँ से आथे? किसान ह कमाथे, उहीच ह तो दुकान में जाथे। हव ममा। त किसान ह नइ कमाही त दुकान वाला करा कहाँ ले जाही? किसान वाला ह कमा के दुकान वाला ल बेचथे। तहन दुकान वाला ह हमन ला बेचथे। हव। बात तो सही है। भैया, ममा ला बता ना काली के ला। अबे चुप चुप। कइसे? काय ला चुप कथस? हाँ, काही नहीं बाबू। कइसे काही नहीं? काय ला कथे भांचा? ओ काली ना। का होगे काली? बैसाखू, मैं अब्बड़ बेरा ले देखत हंव, तुमन काय करत हो एकरा? फल्ली के दाना ह गिर गे हे, तेला उठात हन फूफा। फल्ली बीजा ला उठात हंव, त ममा तो बोत हन किहिसे। बैगन। अरे बोत हन, ते ओ फूफा के आँखी नइ दिखत होही, आके पूछत हे। महूं उठाए लागों का फल्ली बीजा मन ला? फल्ली बीजा ला उठात नइ हन जी, बोत हन। ए, कइसे मोला उल्टा पुल्टा जवाब देथे? काय करत हन तेला देखत हस अउ पूछत हस, नइ कहूं। महूं ल फल्ली दो ना जी, महूं बोए लागहूं। ले भाई के नइ लागे, हमन बो डरबो। ममा, अब पूछ ना भैया ला। काला कथे रे बैसाखू, काय होगे? ले बइठ बतात हंव। काबर बइठारे हस रे? काय ले बता। बाबू, काली ना। का होइस काली? काली खेत में बासी पहुंचाए गे रहेन ना, त बबा हा। कइसे होइस बबा हा? बबा हा ना। अबे काय बबा हा? घ्रुम, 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 घ्रुम। अबे ट्रैक्टर हा ओइसने बाजही। ठक, ठक, ठक। अबे कोन जोरिस हे बासी ला रे? का होगे बबा? दई हा तो जोरे हे। बात तो सही है। अबे मिर्चा के संग में एको ठन गोंदली डाले बर नी केहे रतेस रे। भुला गिस होही गा, आज भर मिर्चा में खा लेना। बासी हा कोनो बिना गोंदली के मजा आही? ले भैया, आज भर खा ले। पूरा बासी के मजा ला किरकिरा कर देव। घ्रुम, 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 घ्रुम। कइसे? सटक गे का तोर ट्रैक्टर हा? नइ सटके, डबल पावर वाला ए। ये टूरा हा इंग्लिश मीडियम में भर्ती होए हे अउ दिन भर खाली ट्रैक्टर ला ठक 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 करत हे। काय पढ़त होही ये हा? त दिन भर पढ़ते थोड़ी रहबो। सही कहत गा, दिन भर पढ़ते थोड़े रही। खेल रे खेल। आ ना भैया, खेलबो। हाँ बे, मैं खिलौना वाला कहाँ चलाहूँ? मैं तो हमर बड़े वाला चलाहूँ। चलाहूँ भर कथस, चलाए तो सकस नहीं। अबे बाबू हा अभी मत चलाबे किहिसे ना। धीरे धीरे सीखबे तब तो रे, है? अउ मैं चला डारहूँ बाबा, बाबू हा मना करथे तेकरे। मजा आ गे गा बासी खा के। ले त नांगर जोत। चालू करो भैया। ले कर। अबे, ट्रैक्टर हा इसने आवाज करही कोनो? त मैं त करेच नइ हंव। ले फिर से चालू कर। हव। कइसे चालू नइ होत हे ट्रैक्टर में, कइसे आवाज करत हे? मैं नइ करे हंव। तें नइ करे हस त कोन करे हे? आवाज तो दूसरा कोती ले आवत हे। मैं नइ हंव भैया। हगरू, बबा हे ना, कइसे गंदा गंदा इशारा करत हे। बैगन। कोन ला? अबे, कोन ला तेला मैं कइसे जानहूँ? मोर पीछू में कोन हे तेला देख। तोर पाछू में तो कांदा डोकरी अउ ओकर नाती बइठे हे। मतलब दूनों में से कोनो न कोनो ला इशारा करत हे। बात तो सही है। भैया, तोला का लगथे, कोन ला इशारा करत होही? अबे, ओकर नाती ल थोड़े करही, कांदा डोकरी ला होही। ओ दे, भैया, फिर करत हे। हगरू, बने देख मोर पीछू में कोन हे। भैया, कांदा डोकरी अउ ओकर नाती हे। बैगन। हगरू, बबा घलो बिगड़ गे कस लागथे, वो डोकरी ला इशारा करत हे। ममा ला बताबो। ए तो अउ इशारा करत हे। हगरू, अभी तो अउ कैसे कैसे इशारा करत हे। भैया, मोला डर लागत हे। चल, हमन एकर ले जाबो, चल। हाँ। बाय बाय। बाबा। कैसे? हमन जात हन। हाँ। भैया, चल। अबे कैसे भाग गए रे? बटकी बासी ला तो ले जाओ। समझ नहीं आय आजकल के लइका मन ला। हैं? बासी ल छोड़ के भाग गए। बात तो सही है। कांदा डोकरी ला इशारा करत रहिस हे। कांदा डोकरी ला इशारा करत रहिस? हाँ। चल बा, आन तान देखे होबे, अउ उल्टा पुल्टा इल्जाम लगात हस। मैं देखे हों, मैं खुद देखे हों। बाबा इशारा करत रहिस हे। कोन ला इशारा करत रहिस हे? कांदा डोकरी ला। तोर बाबा हा कांदा डोकरी ला इशारा करत रहिस हे? हाँ। त कांदा डोकरी अउ तोर बाबा ला देखे हस? नहीं। अबे, अभी तो कहे हस, कांदा डोकरी ला इशारा करत रहिस कहिके। मैं बाबा ला देखे हों। कैसे? मैं बाबा ला इशारा करत देखे हों। त ते तो अभी कहे कांदा डोकरी ला इशारा करत रहिस कहिके। त कांदा डोकरी ला तो हगरू देखे हे। तुहर मन के समझ नहीं आय, एक झन ह बाबा ला देखत हो, एक झन कांदा डोकरी ला देखत हो। त मैं तो उल्टा बैठे रहे हों बाबू। उल्टा मतलब मुड़ी ल खाल्हे करके? नहीं, कांदा डोकरी डहन पीठ करके। त कांदा डोकरी डहन पीठ कर रहे, त ते कैसे जाने, हैं, कांदा डोकरी ला इशारा करत हे कहिके? हगरू बताइस हे। काला खुसुर फुसुर करथो निपोर हो? ते ह नी जानत जी, जा तो अभी। हाँ मामा, कांदा डोकरी ल देखे हों। अच्छा मोला ये बता, एमन दुनों झन एके जगह बैठे रहिस हे? नहीं, कांदा डोकरी अपन खेत में रहिस हे, अउ हमन अपन खेत में रहेन। पक्का देखे हस इशारा करत? हाँ, खुद अपन आँखी ल देखे हों, इशारा करत रहिस बाबा हा। आई, बैसाखू के बाबू, कैसे करथे जी वो हा? अब कैसे करथे तेल मैं का जानों? डोकरा इशारा करत रहिस हे, कोन ला इशारा करत रहिस हे? अरे चुप तो यार, अभी रुक तो। बैसाखू, ते पक्का कहत हस ना, त बला के पूछवात हों। हाँ, मैं खुद देखे हों, करिस हे। बाबू, एती आ त गा। हाँ, कैसे? या, ले ना गा, काबर बलाए हो? बाबू, बोल ना। काली सोसाइटी गे रहेस खातू लाने बर, त काम होइस का कहत गा? मोर हर होइस का साहब, देख तो। गया। अरे नहीं होय हे बाबा, तोर तो आधार कार्ड में मैच नहीं होत हे। कैसे गा? अरे पता नहीं, आधार कार्ड में तो तोला मर गे हे देखात हे गा। मर गे हे देखात हे? त मैं तो जियत हों गा। ते जियत हस ठीक हे बाबा, लेकिन आधार कार्ड में मैच नहीं होत हे ना। आधार कार्ड के रिकॉर्ड में के हिसाब से ते मर गे हस। बड़ा अजीब हे भाई, त कैसे करे लागही? प्रमाण पत्र ले आन, तहन हो जाही। प्रमाण पत्र? काय के प्रमाण पत्र गा? ते जियत हस तेकर गा। जियत हों तेकर प्रमाण पत्र? त मैं तो जियत हों जी। अरे हव बाबा, ते जियत हस तेल मैं जानत हों, लेकिन सरकार थोड़ी जानत हे। सरकार ला बताए लागही ना कि ते जियत हस। मतलब मैं साक्षात जियत हों, तेला लिख के दूहूं तब मानही? हव गा, सबो ह कागजी होथे, कागज के माने जाथे आजकल। त साक्ष्य ला अउ प्रमाण के का जरूरत हे गा? मैं तो जियत हों। ते ह समझत नहीं हस बाबा, ते जियत हस तेल मैं जानत हों, लेकिन लिख के दे लागही ना भाई कि ते जियत हस तेला। माने मोला देख के नहीं माने, लिख के दूहूं तब मानही। हव। अउ ये प्रमाण पत्र बनाए में कतका दिन लागही? ज्यादा नहीं, एक हफ्ता 15 दिन में हो जाही। त हफ्ता 15 दिन ले प्रमाण पत्र बनाए बर घूमहूं जी, हैं? मैं जियत हों, तेला जिंदा बताए बर मोला घूमे लागही। खत्म। कैसे करबे बाबा, नियम में महूं बंधे हों। अरे भाड़ में जाए अइसने नियम ह। अरे बाबा, सिस्टम हरे, मैं कैसे करहूं? हैं, गलती कहाँ से होए त मोला नहीं पता, लेकिन भुगतना तो तोला च पड़ही। मैं अउ कुछु नहीं बोलों, मैं बोलहूं त ज्यादा हो जाही। नहीं होइस हे, ओ तो आधार में मैच नहीं होत हे गा। बैगन। आधार कार्ड में तो मोला मर गे हे कहत हे। मर गे हे कहत हे? त कैसे करे लागही? प्रमाण पत्र दे लागही। जेला पूछे बर बलाए, तेला पूछ ना निपोर। पूछे बर बलाए हे, काला? पूछ ना मामा। मैं सोचत रहेंव, मिहिच अपन बाबू ल डरात हों अइसे कहिके, लेकिन सबो झन अपन बाबू ल डराथे लागथे। अरे, त बाप बाप होता है। पूछ ना बाबू। हव गा, काली तेहा बासी खात रहे त गोंदली नइ हे कहे का? ओहो, सीधा सीधा पूछ ना मामा। ओहा नहीं पूछे सके, तेहा बता। बाय बाय। तेहा काली कांदा डोकरी ला इशारा करत रहे, तेला बैसाखू देखिस हे। हैं? इशारा करे हंव? हव। कांदा डोकरी ला इशारा करिस हे? कोन कथे कि डोकरा मन मया नी करे? डोकरा मन भी मया करथे, लेकिन कोनो ओकर ऊपर दया नी करे। अबे का उलुल जुलुल शायरी पढ़थस? का इशारा करे हंव? काली बासी खात रहे त का? बासी खाए के बाद ओ कांदा डोकरी ला फ्लाइंग किस करत रहे। हत रे जोजवा हो, तुंहर अंग्रेजी में जेला फ्लाइंग किस कथे, ओला हमर गांव में बीड़ी मांगना कथे जाने। त बीड़ी मांगत रहे? हव। त डोकरी ल कोन बीड़ी मांगथे? डोकरी के पीछू में कोन रही देखे हस? कोन रही डोकरी के पीछू में? डोकरी के पीछू में काका रहिसे। अबे भोकवा साले, त बताते नहीं डोकरी के पीछू में काका हे अइसे कहिके। अउ एक ठन अउ इशारा करिस ते हा। ओ तो मंजन मांगना हे रे। का? वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला बैसाखू अउ हगरू के राम राम। संगवारी हो, अभी हमर देश राज्य में काय चलत हे, आप सब सोशल मीडिया के माध्यम से देखतेच होहू। हाँ संगवारी हो, आप सब जानत हव, हमर देश अउ राज्य में कतका समस्या चलत हे। हव। अउ हमन कति समस्या ला लेके वीडियो बनान, ये हमर समस्या हो गे हे। हाँ संगवारी हो, अउ अइसने ही हमर वीडियो देखइया कुछ संगवारी मन के समस्या हे कि हमर नाम नहीं आवय करके। त संगवारी हो, हमर पिछला वीडियो में जो कमेंट करे हे, वो संगवारी मन के नाम पढ़ देथन। हाँ, प्रभव दीवान हे करही मुंगेली से, राजा नामदेव हे महासमुंद से, लल्लू राम साहू जी हे कामन बोर्ड, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ से, बैगन। नरेंद्र कुमार बिंझवार हे रतनपुर कलमीटार से, हमर भैया मनीष हे कसडोल से। अगला कमेंट करइया हमर भैया हे दुर्गा प्रसाद सिन्हा। मूर्तिकार भैया बिछत साहू, शकुन साहू, कामना साहू, ताराचंद साहू, किशोर साहू, त्रिवेणी साहू, साजा, जिला बेमेतरा से। हमर भैया कोमल बेलदार हे, सिवनी, थाना खरोरा, जिला रायपुर से। पुनेद वर्मा हे खैंदा लवन से। जितेंद्र सुनीता बासवार, पवन चंद्र प्रकाश बासवार, पारागांव राजिम कुंभ से। कल्याण भारती जी भी बहुत बढ़िया कमेंट करे हे अउ अब्बड़ अकन दिल घलो दे हे। बीरेन साहू जी घलो दिल अउ आइसक्रीम भेजे हे। भैया देव कुमार राजपूत हे हरदी से। ओम प्रकाश सोनकर जी हे अछोली, जिला बालोद से। अगला कमेंट करइया संगवारी हे अशोक कुमार केवट, मोहनलाल केवट, गोलू केवट, गीता बाई केवट, पिंकी केवट, लाला केवट, संतोष केवट अउ लक्ष्मण केवट। सीमा टंडन जी हे सरसीवा छत्तीसगढ़ से। विनय सिवना, विशाल सिवना, गरिमा सिवना, ये सिवना परिवार हे खुर्सी टिकुल परसा टोला से। गौतम यदुवंशी जी हे मोहभट से। गौतम कुमार साहू जी हे मोंगरा छुरा गरियाबंद से। हितेश सिन्हा फोटोग्राफर ग्राम सेंद्री डोंगरगढ़ राजनांदगांव से। ये तो रहिसे हमर कमेंट करइया संगवारी मन के नाम। अउ संगवारी हो, हमर तरफ तो बादरे भर छाए रथे, पानी गिरते नइ हे। तुंहर तरफ पानी गिरत हे कि नइ गिरत हे, खेती किसानी के का हाल हे, कमेंट करके जरूर बताहू। हाँ, अउ साथे साथ वीडियो कैसे लगिस, एहू ल कमेंट कर दहू। वीडियो अच्छा लगिस होही त शेयर करहू, लाइक करहू अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। ये दे रे भाई, तब मिलथन फिर अगला वीडियो में। तब तक के लिए अपन ख्याल रखव, स्वस्थ रहव, मस्त रहव। बात तो सही है। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।